फल हरिया नारियल सुपवा देती बलम जी मंगाई जी ओ फल हरिया नारियल सुपवा देती बलम जी मंगाई जी गावे के नदिया में घाट बनवाई जी छठी माई जी गावे के नदिया में घाट बनवाई जी घरे माई जी। आजा बाजा बाजा के साथे जाई हम छठी घाट हो लागल बलल साहब परब करे के सूरज के अर गाते हब हो अर गाते हब हो। आजा बाजा बाजा के साथे जाई हम छठी घाट हो लागल बलल साहब परब करब सूरज के अर गाते हब हो। जाई सवेरे होते बजरिया जाई सवेरे होते बजरिया दियरी मुखिया लाई जी गाँव के नदिया में घाट बनवई अहे छठी माई जी गाँव के नदिया में घाट बनवई अहे छठी माई जी। 3 दिन से भूखे दिवाई पानी में बारी खाड़ जी दर्शन दे दिया जित बाबा काहे पानी नाराज जी ओम सुजाय नमः। 3 दिन से भूखे दिवैया पानी में बारी खाड़ जी दर्शन दे दिया जित बाबा काहे भैनी नाराज जी बस भजन यहाँ गई है बाबा क्रांति बस भजन यहाँ गई है बाबा क्रांति रॉक की बिगड़ी बनाई जी गाँव के नदिया में घाट बनवई छठी माई जी गाँव के नदिया में घाट बनवई छठी माई।